बाद में खाहूँ, ठीक है? त खाना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जोगू सुजोरा म। संगवारी हो, कैसे हो? आप सब बने बने हो नी? आशा करत हँव आप सब बने हो, स्वस्थ मस्त, हम सब स्वस्थ मस्त हन। तो चलो संगवारी, वीडियो में अपन बने रहा, वीडियो की शुरुआत होत है अभी। तो वीडियो पूरा देखो, लाइक, कमेंट, शेयर कर दू, ना होते वह सब्सक्राइब कर दू। अपन थोड़ा देर पहले की वीडियो देखो, कंघी करत रहते ला, ये हेयर स्टाइल बनाते कर वीडियो ला। नहीं खा बेटो, भूख नहीं लगा है। नहीं बेटो, नहीं खा। तो चटाई बिछाबे तबे तो बुला ना, चटाई बिछा के बुला, आप, आप, आप। नहीं खा बेटो। हाँ जी, तो लइका बुलावत हे। बिछा बेटू, चटाई बिछा। भूख नहीं लगा थे, जात हँव इसने। का कर होता है? का करूँ? का कर होता है? भात। वो चटाई बिछावत जी। तोला इसने जावत देखत हे, जिसने निकलत, मतलब जात नहीं दिसे, एकर रात से। भातू खा के जाबे पापा, कहाथे दाई, कतका समझदार हो गए, देखे तो। चल जल्दी, हाँ, जल्दी चटाई बिछा, पीढ़ा बिछा, है। नहीं आए, जात हे वह। जात हँव बेटू, बाद में खाहूँ, ठीक है? त खाना। सुत गे बाद। चल, चल, बैठ के। त संगवारी हो, ए दे छवि बेटू देखो कैसे मस्त मनावत रहिसे अपन पापा ल प्यार से, खाना खा के जाबे पापा, ऐसे कहिके। फिर शाम के होइस त फिर मैं हा लग गेंव कुछु कुछु खावत रहेंव। देखो नूडल्स लारिस लेके मन तेला बाचे रहिस तेला मैं खात रहेंव। ओकर बाद ना बेडशीट मन ला धोए रहेंव आज, तो तकिया कवर मन ला लगाऊँ फटाफट से और सब ला जमाहूँ ओकर यथास्थान में रखे हबो, ब्लैंकेट वगैरह मन ला, कपड़ा मन ला, फिर ना सब ला ओकर बाद मोर ला मोर जगह अउ लइका के ला लइका के जगह में। फिर का संगवारी हो, आगे देवर जी कपड़ा रखे हो, ओकर बाद आगे दर्पण के आगू में कंघी वंघी करहूँ इसे के, अउ देख के बहुत देर तो मटमटाए हबो, मतलब बाल ला खुला करे रहो, तो मोला अपने आप से प्यार हो गए, जैसे एकदम मतलब अच्छा लागत रहिस मोला अपने आप ला देख देख के। तो बहुत देर ले दर्पण के आगू में बाल ला खुला करके स्टाइल मार मार के देखत रहे हबो, ऐसे करहूँ, ऐसे करहूँ, ऐसे ले करे कुछ नहीं, सोच बस चोटी गाँथे हो। अउ लास्ट में देखो अपन ह पानी वानी पिए हो, ओकर बाद एकर रिया अउ छवि अउ जेठू तीनों को एकर मना झूमत रहिस हे, मोर रेंगत निमत रहिस हे, बार बार हटो हटो ऐसे कहे लागत रहिस हे। अउ रिया ह देखत रहिस हे, का करबे, हमें चोटी करबे ऐसे के, मोर ओर करबे मस्त वाला ऐसे के। तो फिर बाल में हल्का से तेल लगाऊँ, काबर कि ऐसे हम रूखा रूखा लगथे संगवारी हो, मोला एकदम फंसत तइसे। तहन फटाफट से हेयर स्टाइल करे हूँ, इसने वाला करे के मन करिस मोर आज। अब ये वाला हेयर स्टाइल के ट्यूटोरियल मैं डाल चुके हूँ, कोई के मन पूछी त बताए थो, तो अपन वहाँ जाके देखो मोर चैनल में, दिवाली समय बताए रहे हूँ मैं, हाँ। तो चलो बने रहो आप, मैं मोर ला कर रहे हूँ, रिया के ला करहूँ। तो रिया ना, मतलब अपन हेयर स्टाइल बनाए से कि हाथ में बना तो इसने ना रिया, अब मोर वीडियो मत बनाए कर। हाँ संगवारी हो, देख मुँह चुप लुकाथे ले, फिर ला या चल बैठेगा। एक ठन। हाँ? ए, लाहूँ के तो कैसे? हाँ? लावा। ते अतका ले लाई नहीं क्या? नहीं। चल जा जल्दी ला। नहीं फिर दे एक ठन में करा थोड़ा। संगवारी हो रिया हेयर स्टाइल बना के इतना तो देवर बना। ऐसे होन दे। ऐसे आन लाइट में आन तभे तो। ए लइका मन का भरो भरो रोवत रे। ऐसे झुका चेहरा ल वो। हाँ। ये देखो। अब एकर चेहरा खुशी घलक देखो। काय तोर ले नहीं कुछ करे हो बेटी, ते जबरन के मुंह उझाड़ दे, बने मस्त करे देला। हाँ। मम्मी, मम्मी रोवत बस, काय बताबे? उसमें पोंछ ना, कुकुन, रुमाल पकड़ी, उसमें पोंछ। कहाँ? किसके यहाँ जाओगी घूमू? अरे मैं चप्पल नहीं पहने हूँ का, धोखा हो गया रे। रुक जा बेटा, पहन रही हूँ। घूमू जाही, लेकिन मैं बिना चप्पल के नहीं जा सकूँ। चप्पल पहने चलो पड़ही। दम कामन के ना नखरा बहुत है बे। हो गया, हो गया। ये पहनी हूँ बेटा, पहनी हूँ। ये तो पहन ली, पहन ली, पहन ली। चलो, आओ, चलो बुआ के यहाँ जाएंगे। चलो आ जाओ, बुआ को बोलेंगे खोवा बनाने के लिए, ठीक है? ठीक है, चलो। क्या बोलना है? बुआ खोवा दे बोलना, हाँ। चलो संगवारी हो, हमर दुकान में देखो कोरियन क्लचर है, एक नंबर दिखत है। मतलब ये लाइट वेट मन कलर मन ल इसने कोरियन क्लचर कथे, क्वालिटी भी अच्छा लगत है। कैसे कैमरा अच्छा से देखो, मस्त दिखत हे लचर ह, एक नंबर डिजाइन, दू डिजाइन बस अभी, एक नंबर दिखा रही है। देख, मोर बाल में लगा के देखथों का। ए दे, घूमू जाहूँ कि का? सहेली घर गे। अउ देखा, घूमू जाहूँ, घूमू जाहूँ, से कि तमे हा बुआ घर जाबे त हाँ, वैसे कि त लाहूँ। खा ना बेटी। संगवारी हो, त ये देखो, मैगी बनावत हमन हा अब्बड़ दिन बाद। नहीं, सबके खाए मैगी, सुरता तो, सुरता है। बहुत याद नहीं कब खावत हे। मैं पिज्जा टाइम खाए। अब मैं तो नहीं खाहूँ वो। हाँ, महूँ इस समय खाए रहे हूँ, वैशाली बनाए रहे थी शायद। संगवारी हो, मोर लइका ल ना कामती आ रहा था, देखो ना, जब सब ला बाल्टी में डालबे के हो, तो सब ला उठावत हे झिल्ली मन ला, एक एक ठन ला। अब एती बर मोर मैगी बनत हे, देखो, देखो जावत हे, अउ वही बहाना है किचन से बाहर। हाँ, उसको निकाल के करना, सुसु करके जा रही है तो निकाल के करना, चड्डी निकाल के सुसु करना। संगवारी हो, तो ये बन चुके हे मोर मैगी। देखो, मस्त दिखत नहीं? बड़ दिन बाद बना हवो। त मतलब याद भी है, लगभग 6 महीना तो हो ही चुके होही। पता नहीं कब बना, सुरता नहीं है मोला खुद। त मस्त लगत हे, बड़ दिन बाद बना था। मतलब खाए में इंटरेस्ट लगत हे। अब आज एक ठो प्रैंक हो गया मोर संग, चाय ह एक्स्ट्रा बन गई बाय मिस्टेक। का बताऊँ, मतलब आज चाय नहीं पीना चाहत रहूँ मैं, लेकिन मजबूरी में चाय फिर पिए लग गई। पापा भी चाय कम पीस, त पूरा कप ह फुल हो गए। और रोटी तेला खाऊँ अभी मैं, चलो चाय संग। है नहीं, लिपस्टिक ला निकाल के पूरा लगा डरिस रे भाई। एकर रथे तेला मर डरथे, अभी ऊपर में रखे लागी। दिखा, दिखा तोर, दिखा तोर शकल। छी, गंदी दिखत हस ते हा। संगवारी हो, अब खाबो हमन हा अपन कथी लिया? Maggi noodles. Maggi company के नाम हरे बहिनी, हमन मैगी कथन ना, नूडल्स हरे, ऐसे में नूडल्स कथे। संगवारी हो। संगवारी हो, तो पेट पूजा करे के बाद अब सबके पेट पूजा के तैयारी करे के, तो चावल फुनत रहे हों घर में। हाँ, थोड़ा से एक बार देख लेना चाहिए, इस टाइप के देखत रहे हों। चावल ल धो के अउ दाल ल धो के चढ़ा, हमें नमक अउ हल्दी डालत हों। अभी मैं बनावत हूँ पालक अउ दाल। सब लग आज थोड़ा अलग तरीका से बनात हूँ। कैमरा अंधियार में दिखत हे भाई। मतलब पालक दाल ला अक्सर के मैं हा कुकर में उबाल के बनाथों ना, तो आज भूज के बनाथों। चंदा ल देखौं तोर भुरहा मा, घेरी बेरी लेवौं तोर नाव ला। टमाटर दू ठन बांचे रहिस, जाने। अंधियार अंधियार दिखत गा। संगवारी हो, मोर टमाटर अभी एती भुंजात हे, के मसाला हे, ए पालक धो के रखे हंव एती बर, अंधियार हो जाथे संगवारी, दिखे नहीं। अउ एती मैं दाल ला दे उबाल के निकाल के रखे हंव। त ए ह उही दाल हरे जे थोड़ा चुरत नहीं रहिस ना, त आज थोड़ा नया दिमाग लगा के चुरो हंव, त ए चुर गे। मस्त टेक्निक अपना। सीरियल देखूं मैं। संगवारी हो, मस्त चुर गे दाल हे दीदी। मतलब हमन दाल ला इसने चुरो सकथन, आइडिया अच्छा है। हाँ, देख ना, मतलब तीन सीटी नहीं देवा है, चार सीटी देवा है, मतलब इतनी देर भाजे लेगा तो रहता है। अब वो दाल बन जाही अब। हाँ, स्वाद भी ठीक है, मतलब स्वाद ना है नहीं है, धो देव मैं। अब चना दाल में एक्सपेरिमेंट करे हो अबे, मैं देखे नहीं, हमन हा रील कभी ट्राई नहीं करत रही, जाना पारी हो। हमन अच्छा दिमाग, मतलब ठीक कर रहे हैं। एक बार जानत रहे सोडा डाल के उबालथे कहिके, लेकिन ट्राई नहीं करे रहेन, एक बार ट्राई करे रहेन। मैं चना वाला उबाले बर ना ज्यादा डाल। हम मस्त चना वाला उबालत ना त यूज करत है चना ज्यादातर। छोरहा चना दार में नहीं करे रे। देख ले, चुरा चुरा। तो? सही से चुरी से आज चना दाल। चना दाल के साथ साथ हमारे रहर दाल घलो चुरो देबे। चुरो देने हैं। अब एला ना दो सीटी भाजी में डालना है। अरे हो तो बन गए हमार चना, सॉरी, चना कथों, पालक अउ दाल ह। थोड़ा अलग तरीका से आज, है नहीं? एक कना थोड़ा से रसा सन, यानी कि दाल सन। तबीयत खराब है चेस्टू के संगवारी हो, तेकर सेती रोवत जाई देखा। सर्दी खांसी चलत आजकल, पता है आपको। फिर का संगवारी हो, दाल भात बनत हे त कॉमन सी बात है, चटनी बिना तो दाल अधूरा है संगवारी हो। त मैं मिक्सी में पीसत हूँ संगवारी हो, जल्दी जल्दी में मस्त खड़ा धनिया वाला, फड़ धनिया वाला, गुर गुर दो तीन घाव घुमाए हों, पीस गे। अउ ओकर बाद न, ओला खाली करे हवं। दीदी मांजे बर सब बर्तन मन ल लेगत रहिस हे, अउ तब मैं ह फटाफट से खाली करके ओला दे हवं, ओला मांजी अइसे कहिके। अउ फिर ओकर बाद चूल्हा में पानी छिड़के हवं। वैसे कोन कोन ला टमाटर चटनी पसंद हवे, जरूर से बताहू। अउ मैं नमक ला चीखे हवं, त सिट्ठा लागिस, त फिर नमक डाले हवं मैं। अउ मैं पानी छीत के एदे पोछा लगाहूँ। पोछा लगाए के बाद ना पानी गरम करे बर रखे हवं, खाना देना हे त। नाना सुहाना करत रहिस हे बेस। ले ना जी गाना। नाना सुहाना हो जुठार दिस। अच्छा, ओला पहिनाबे? ले पहिना रे भाई। तेल लगा था पहले का। हाँ, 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 हाँ। देखत हे तो कने टंगी ले। हाँ, धरो, ले आ। पहिनाओ इला। घुस जा रे, घुस जा। अच्छा, बाल में तेल नहीं लगा, हाँ, ले लगा रे भाई। हाँ, ले लगा तहन। ओकर ले नहाए के बेरा करतो नहीं दिसते, तो इसने करत हे। नहा धो दिस ओकर लइका ह। ले चल, जल्दी पहिना भाई। ए रे, दिगी, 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 हाँ, हो गए, हो गए, हो गए, हो गए, हो गए। इसको ऐसे निकालो उंगली को। ये दिखा। ए, छे बेटू फाकू पर हाथ में नहीं ले, ले सबो में लगा देते हैं, सुताबे वाला। अरे ह त खाना पीना खा के हमन सोए बर आ गेन जी। तो संगवारी हो, वीडियो मत दुरा हो त एक लाइक जरूर कर दू अउ प्यार प्यारा कमेंट कर दू। कइसे जी? काय कमेंट करही जी? कमेंट करही जी, अउ का करही? त का कमेंट करही? रेड हार्ट कमेंट करही कि ग्रीन हार्ट? मैं दोनों पहिने हूँ, लाल हरा। तो चलो संगवारी हो, हमर लइका ह माचिस तीली ल बुझावत हे। क्या कर रही है बेटा? नहीं है माऊ। हाँ, तो चलो संगवारी हो, आज तैयार हो रहे हो, लेकिन रील वीडियो बनाओ नहीं सके, बनाओ के सोचे रहे हम, लेकिन तो चलो टाटा बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो लाइक कमेंट शेयर जरूर से कर दू, नवा मन सब्सक्राइब करके जाओ, 60,000 करना जल्दी जल्दी तक कर सकते।